ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े गां, कदें आओ साढ़े गां। तुस आओ साढ़े गां, कदें आओ साढ़े गां। तुस आओ साढ़े गां, कदें आओ साढ़े गां। प्हाड़ें सुंदर बनाया मेरा देश डोगरा, बूह्टें बूह्टे सजाया मेरा देश डोगरा। दोस्तो, कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। अ'ऊं आं प्रवीण शर्मा, तुस दिक्खा करदे ओ तुं'दा अपना गै चैनल कदें आओ साढ़े ग्रां। और अज्ज दी कड़ी दे बिच अस इक ऐसी पवित्र जगह पर लेई जा करने आं, जित्थै इक मेला लग्गे दा, लोकें दी आस्था ऐ, मते सारे लोक उत्थै जा करदे न और उस माता दे दर्शन करवाने न। ओह् माता कोई होर निं, ओह् ऐ छज्ज माता, जिसी फाटलू माता दे नांऽ कन्नै बी जानेआ जंदा। और एह् ऐ चनैनी तसील दे अंतर्गत औने आह्ला पतनगढ़ रोड दे उप्पर, एह् सुद्ध महादेव दे अपोजिट साइड जेह्ड़ा अस रस्ता दिक्खने आं, उत्थै ऐ। अज्ज उस मंदर च चलने आं, उत्थूं दी सांस्कृतिक धरोहर और खास करियै उत्थै लोकें दी जुड़ी दी आस्था और उस मेले दे जेह्ड़े रंग न, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। छां बोह्ड़ै दी सलांदी जि'यां गोदी मां। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। ग्रां दे गब्भरू जुआन ते बोलियां बालियां नारां ने, हरे भरे खेतर ते चौने पासै बारां ने। ग्रां दे गब्भरू जुआन ते बोलियां बालियां नारां ने, हरे भरे खेतर ते चौने पासै बारां ने। दर्शको, मेले दी रौनक होंदी ऐ, खास करियै जिसलै लोकल कलाकार अपनी सांस्कृतिक धरोहर जेह्ड़ी ऐ, ओह् लोकें तगर पजान। अस दिक्खा करने आं भाई, छज्ज माता दे मेले दे बिच लोकल कलाकार जेह्ड़े न, पिच्छे म्यूजिक बज्जा करदा बड़ा सोह्ना, और म्यूजिक दी ताल पर गाइयै, नच्चियै ते लोकें तगर मनोरंजन पजाने आह्ले कलाकार। उं'दे च इक कलाकार न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ जी संजू शर्मा। मता मता शुक्रिया थुआढ़ा कि तुसें साढ़ी आवाज गी तुस दर्शकें तक पजा दे न। इक गल्ल ऐ कि अस दिक्खने आं मते सारे कलाकार जेह्ड़े न, ओह् साढ़ी अपनी मातृभाशा गी छड्डियै पंजाबी दे बिच अपना जोर अजमाइश करदे कि पंजाबी कला गी अस दर्शाचै। अपनी इन्नी मिठास ऐ, साढ़ी डोगरी आखदे मिश्री कोला बी उप्पर सतुल्ल मिट्ठी ऐ। उसी गाना होऐ ते मजा ओह्दे च औंदा जां दूए दे भाशा गाचै ते ओह्दे च मजा? दिक्खो जी, अस इक्कै गल्ल आखने आं कि साढ़ी मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, असें ते उसी गै गाना ऐ जेह्दे बिच अस बड्डे होए दे, जेह्दे बिच अस पले दे। अस आखने आं शानै कन्नै गै अस डोगरे आं। असें जित्तियां न जंगां घमसाना कन्नै, तुसें सुने दा, सारें सुने दा। ते डोगरे जेह्ड़े न, मिट्ठे बी बड़े होंदे न, लेकिन कोई औखा होऐ ते फिर औखे बी होंदे न। इक गल्ल होर दिक्खने गी मिली ऐ कि खास करियै एह् धरती ऐसी ऐ, इस धरती दे बिच देव लोकें दी ऐसी अस दिक्खने महिमा ऐ, देवतें दी इन्नी महिमा ऐ, और देवतें दी महिमा गाई गाई केईं कलाकार जेह्ड़े दूर तगर पुज्जे। जि'यां पिछले दिनें बिशन दास थुआढ़े इस्सै लाटी दे रौह्ने आह्ले हे, उ'नेंगी अज्ज एड्डा बड्डा मंच मिली गेआ कि अज्ज विश्व तगर उ'नेंगी पहचान मिली। क्या लगदा ऐ कि इत्थै देवी देवतें दा आशीर्वाद मिलदा ऐ? बिल्कुल जी, एह् असें एह् चीज गी असें अजमाई ऐ, दिक्खे दा ऐ असें, क्योंकि में माता छप्परी दा इक छोटा जेहा सेवक आं। में माता छप्परी दा गै स्टार्ट कीता, तो माता छप्परी दे दरबार दे बिच बेहियै में इक यूट्यूब दा चैनल बनाया। जेह्दे बिच मेरे इन्ने ज्यादा गाने वायरल होए कि अज्ज ओह् चैनल जेह्का मेरा ऐ, 50-55 ज्हार सब्सक्राइबर पुज्जे दे न और काफी ज्यादा ओह्दे च अर्निंग बी आंदी ऐ मिगी, और गाने बी बड़े सारे वायरल गे साढ़े, भेंटां बी बड़ियां अच्छियां अच्छियां जेह्कियां, लोकें दा प्यार मिलेआ असेंगी। अज्ज तुस साढ़े दर्शक जेह्ड़े न चैनल दे, उ'नेंगी केह् सनाना चांह्दे ओ, अपनी जेह्ड़ा अपनी थुआढ़ी कला ऐ, विशेष तौर पर केह्ड़ा गीतड़ू जां किसे भाख गाना चांह्दे ओ? बिल्कुल जी, अस तुसेंगी बड़े सारे गीत जेह्ड़े न अस सनाने दी कोशिश करगे, लेकिन सारें कोला बड्डा जेह्ड़ा साढ़ा ग्रांऽ ऐ ना, एह् जेह्ड़ा खूबसूरती ऐ ग्रांऽ दी, तो एह्दे उप्पर गै असें तुसेंगी गाने सनाने न अज्ज। तो अस तुसेंगी म्यूजिक कन्नै बी सनागे, इक दो तुसेंगी मैं इत्थै बी सनाई ओड़ना ऐ, ठीक ऐ ना? ओ पी लैना बौलिये दा पानी, ओ सीमा कुड़िये पी लैना हो, ओ पी लैना बौलिये दा पानी, ओ सीमा कुड़िये पी लैना हो। ओ तेरी मेरी प्रीत पुरानी, ओ सीमा कुड़िये तेरी मेरी हो, तेरी मेरी प्रीत पुरानी, ओ सीमा कुड़िये तेरी मेरी हो। बड़ा सोह्ना, खास करियै पी लैना नाड़ुएं दा पानी भाई, बोतलें आह्ला 20 रपेऽ दा थ्होंदा, पर केईं बारी बट्ट ढिड्डा च पुआई ओड़दा, भामें बोतली दा होऐ, मुल्लें लेदा होऐ। ते जेह्ड़ा नाड़ुएं दा पानी होंदा, ओह्दे बिच कुदरती अस दिक्खने आं कि बड़ी जड़ी बूटियें दा बी असर होंदा। ओह् जिसलै पियो ते रुट्टी जिन्नी मर्जी खाद्धी दी होऐ, पची निं। उस्सै पानियै पर। साढ़े प्हाड़ें दा पानी जेह्ड़ा ऐ ना, ओह् अमृत दे समान ऐ। जि'यां कि लोक दवाइयां खंदे न, शैह्रै बिच जिसलै जंदे न अस, तां बड़ियां सारियां बमारियां जेह्ड़ियां न असेंगी लग्गी जंदियां। लेकिन जिस बेल्लै, में एह् चीज बी अजमाई दी ऐ, जिस बेल्लै अस उधमपुर जां कुतै जन्ने ना, उसलै लत्तें दर्दां जां कुतै कमर च दर्द होना स्टार्ट होई जंदी। जिसलै अस अपने इलाके गी आन्ने ना, सारियां दर्दां दूर होई जंदियां पानी ठंडा पीयै, तो दिल बी खुश होई जंदा और शांति मिलदी ऐ, सकून मिलदा ऐ अपने ग्रां दे बिच। बिल्कुल, हून उस्सै पानी दी ताकत में दिक्खना, तुस नच्चियै जेह्ड़ा अपने गीतड़ू, ओह् अज्ज अपने साज कन्नै हून ओह् दस्सो साढ़े दर्शकें लेई। छां बोड़ै दी सलांदी जि'यां गोदी मां। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दर्शको, एह् जिस मेले दी अस गल्ल करा करने आं, जेह्दा जिक्र करा करने आं, और जेह्ड़ी आस्था इस मंदर पर ऐ, ओह् मंदर ऐ झज्ज माता दा। उस मंदर दे प्रांगण च अस आई पुज्जे आं, और उस मंदर दा जेह्ड़ा शुभारंभ, ओह् इक छोटी जी कंजक जेह्ड़ी माता दी देवी ऐ, ओह्दे कर कमलें कन्नै इत्थूं दा जेह्ड़ा एह्दा शुभारंभ होआ करदा। ते में चाह्न्नां कि ओह् शुभारंभ जेह्ड़ा ओह् करोआया जा, ते फिर अग्गें माता जी दे दर्शन बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना, उं'दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाना। और फिर थल्लै इक बड़ी सुंदर जेह्ड़ी गणेश जी दी प्रतिमा ऐ, इक प्हाड़ी कटोई दी ऐ, ओह्दे दर्शन बी अस थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। कोठै बोलै कां। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जिसलै जंग छिड़दी ऐ। सीना तानी खड़ोंदे न। एह् फौजै दे सपाही दुश्मन पर भारी पौंदे न। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान। दर्शको, जिस मंदर दी अस गल्ल करा करदे पे, जेह्दे बिच मते सारे लोकें दी आस्था जुड़ी दी, ओह् मंदर ऐ। एह् सामनै इक पराना वृक्ख ऐ, उस वृक्ख दे कोने दे बिच अस दिक्खा करने पे संगलां पेदियां। ओह् संगलां न उस माता दा स्वरूप, जिस माता गी अस इत्थै फाटलू नांऽ कन्नै बी जानदे न। झज्ज माता बी आखदे, फाटलू आखदे पत्थर गी, और पत्थर दे उप्पर नशान न उस देवी दे, जिस देवी गी इत्थै पूजेआ जंदा। अज्ज उस देवी दी गै इक छोटी जेही कंजक, जेह्दे कर कमलें कन्नै अज्ज इस मेले दा उद्घाटन होआ, ओह्दे कोल थोह्ड़ा हारा ज्ञान थुआढ़े तगर पजाना चाह्न्नां, क्योंकि आखदे भई बच्चे गी बचपन कोला गै अगर सनातन दा ज्ञान दित्ता जा, ते बच्चा बड्डा होइयै बी सनातन दा प्रचार करदा। एह् छोटी जेही कंजक ऐ, जेह्दे कर कमलें कन्नै उद्घाटन होआ। हून एह्दे कोला तुहानू हनुमान चालीसा ओह् सनाना ऐ। बच्चू, केह् नांऽ ऐ तेरा? काव्या। काव्या, हनुमान जी चालीसा सनागे? सनाओ फिर। श्री गुरु चरण सरोज निज मन मुकुर सुधारि। बरन रघुवर बिमल जसु जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार। जय हनुमान ज्ञान गुण सागर, कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धाम, अंजनी पुत्र पवन सुत नाम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार के संगी। कंचन बरन विराजित बेसा, कांचन खंडित कुंचित सुकेसा। हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी चतुर, राम काज करिबे को। बहुत सुंदर दर्शको, राम काज करिबे को आतर। बड़े अजें तकर पूरा इ'नेंगी औंदा ऐ, मिगी पता, पर समें दी, अस पूरा नेईं सनाई सके, पर बच्चे गी अस दक्षिणा जरूर देगे आशीर्वाद लैने वास्तै। जेह्ड़े सनातन दा प्रचार करा करदी छोटी जेही बच्ची, अज्ज बच्चे अस मते सारे दिक्खने जेह्ड़े डिग्रियां बी करा दे, उ'नेंगी पुच्छो, ओह् आखदे भगवान जेह्ड़ा ऐ केह् ऐ, ओह् भगवान गी निं मनदे। इ'नें बच्चें कोला दिक्खो भगवान केह् ऐ। ते हून इत्थूं दी होर जेह्ड़ा ओह् पत्थर पर नशान ऐ माता दे, ओह् बी तुहानू दर्शाने दा प्रयास करना ऐ। जै माता दी। एह् काली माता मंदर प्राचीन स्थान झज्ज ऐ। इस फाटल आह्ली माता रानी कन्नै इसी अस बुलाने आं माता रानी फाटल आह्ली। फाटल आह्ली दा मतलब एह् ऐ कि एह् पत्थरें बिच बड्डे बड्डे फाट न, जेह्दे बिच माता रानी दे दर्शन न। एह् सामनै साढ़ी जगह माता रानी दी जेह्ड़ी ऐ, इत्थै जेह्ड़े बी एह् फाट ऐ, बड्डे बड्डे फाट दे उप्पर एह् दर्शन होंदे। बाकी एह् माता दा जेह्ड़ा जित्थै अस इसलै खड़ोते न, एह्दे कन्नै थल्लै जेह्ड़ा एह् माता रानी दा चरण ऐ। इक साढ़ा माता रानी दा चरण इत्थै ऐ, दा चरण जेल्लै साढ़े जित्थै माता रानी दा सवेरे शनान करदी ऐ माता रानी, उत्थै इक दूजा चरण ऐ, ओह् ऐ थल्लै पानी दे कन्नै बिल्कुल, मगर ओह् जगह बड़ी इ'यां, रातीं बरातीं अस जाई निं जंदे कि भारी जगह ऐ। ते बाकी एह्दा एह् ऐ कि माता रानी अस इत्थूं दूरा गै मत्था टेकी ओड़ने। बाकी एह्दे कन्नै कन्नै थल्लै गणेश भगवान दे दर्शन न जेह्ड़े थल्लै न। ते एह्दे बिच इत्थै पंज नाग दे जेह्ड़े बहुत पराने जेह्ड़े पत्थर पर आप शंभू दर्शन न, इक पत्थर दे, इक त्रिशूल दे न ते इक माता दा चरण ऐ जेह्ड़ा, जेह्दे बिच एह् बड़ी परानी जेह्ड़े कोई अज्ज कोला अस साढ़े जेह्ड़े कोई दादे परदादे जेह्ड़े अज्ज धोड़ी जेह्ड़ी जि'यां अस उं'दे स्हाबै कन्नै चला ने, मत्था टेके आने ते साढ़ियां अपनियां मनोकामना जेह्ड़ी असें दिलै बिच मनोकामना रक्खियां होंदियां। अस सोचने कि जेह्ड़ा साढ़े कम्म इत्थै जिस टाइम अज्ज कोला 1995 दी गल्ल ऐ, इन्नी मिलिटेंसी चलदी इत्थै, बहुत ज़्यादा मिलिटेंसी, मगर असें इत्थै जेह्ड़े अस रेह्, अस ना कुतै अग्गें पिच्छें गे, अस इस्सै माता रानी पुकार कीती, जेह्दे कन्नै रातीं बरातीं साढ़ी माता रानी ने रक्षा कीती। इत्थै रातीं कोई बड्डियां बड्डियां घैंटियां बज्जना शुरू होई जाने, घर घर बिच बाह्र माता रानी अपने हर इक घर दे बाह्र रक्षा करना शुरू होई गे। असें दिन और रात माता रानी दी साढ़ी जेह्ड़ी रक्षक ऐ, इक मां दा बोलदे न, वाकई मां ने साढ़े बच्चे पर जेह्ड़ी पूरी कृपा कीती ऐ ते अज्ज अस इत्थै धोड़ी पुज्जे न। ते दूआ जेह्ड़ा तुस लोक साढ़े कोल मीडिया दे जेह्ड़े साढ़े प्रवीण सर होर जेह्ड़े आए दे न इद्धर अज्ज साढ़े कोल, अस इं'दा बी शुक्रिया अदा करने कि साढ़ी जेह्ड़ी एह् माता रानी दी जेह्ड़ा अस गुणगान करा ने न ते एह् दूर धोड़ी पजा दे न। ते एह्दे करी जेह्ड़ी बी यात्रा संगत जेह्ड़ी बी आगी, ओह् अस एह् चाह्न्ने कि उं'दी जेह्ड़ी मनोकामना इत्थै माता रानी दे दरबार च मंगन, ओह् उं'दी मनोकामना दूर कर, मतलब पूरी होऐ मनोकामना, दिन दुगनी ते रात चुगनी उ'नेंगी तरक्की मिलै माता रानी। जै माता दी। जै माता। एह् दर्शन करवा दे हे अंकुश जंडेयाल जी, जेह्ड़े पत्थर दे उप्पर मां दे पद चिन्ह हे। पत्थर पर पद चिन्ह होना, इसी फाट आखदे न, फाटलू माता तां इं'दा नांऽ पेदा। मेरे ख्याल च पैह्लें झज्ज माता बी आखदे ते फाटलू माता बी आखदे, पत्थर पर नशान ऐ, इस वास्तै फाटलू माता बी आखदे। इस ग्रांऽ दे जेह्ड़े सरपंच न, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? ओंकार सिंह। ओंकार जी, आखदे जिसलै यात्रा शुरू होई ही पैह्लें, ते बड़े घट्ट लोक तुस ग्रांऽ दे हे। जी, जी। अज्ज लोकें दी आस्था बधा करदी ऐ, माता रानी उं'दे उपकार करा करदी ऐ, जेह्ड़ा इक बारी मत्था टेकदा, ओह्दे घर दे बिच सुख समृद्धि दा वरदान दिंदी ऐ। ते जि'यां यात्रा बधा दी ऐ, ते हून थुआढ़ियां जिम्मेवारियां बी बधा दियां। जिम्मेवारियां बी बधा दियां। पैह्लें एह्दी मेले दी असें शुरुआत कराई तां कुछ चंद लोक थे उस बेल्लै। आस्ता आस्ता जि'यां जि'यां मेला चलदा रेहा, माता रानी दी किरपा कन्नै जेह्ड़ा बी शरधालु आया, इक बारी जेह्ड़ी ऐ इस जगह गी दिक्खेआ, इक टूरिज्म एरिया रक्खो, चाहे इक धार्मिक स्थान बी बहुत बड़ा, मतलब, पराना धार्मिक स्थान ऐ। जि'यां जि'यां बी शरधालु औंदे रेह्, एह् मीडिया दे माध्यम कन्नै, लोकें दे माध्यम कन्नै एह् मेला जेह्ड़ा ऐ ओह् बधदा गै रेहा। और इस बेल्लै जेह्का ऐ बहुत ज्यादा इत्थें जेह्ड़ा ऐ शरधालु जेह्का ओह् आवा दा और माता रानी दी किरपा पा दा। इत्थें जि'यां माता, अस तुस आखा दे नांऽ तुसें झज्ज रक्खे दा जां फाटलू जेह्ड़ा पिच्छुआं गै चलदे आवा करदा, पर सामनै पार ऐ माता गौरां दे प्योकिये, जी, जी। मानतलाई। जी। ते क्या माता गौरां दा गै इत्थें पद चिन्ह उ'ऐ स्नान करने औंदी ही? ते जां अज्ज जि'यां अस दिक्खा करने आं गणेश बी, अगर दिक्खेआ जा जित्थै गणेश होई सकदा भई ओह् इक बारी सुनने गी औंदा कि मैल दे पुतले कन्नै गणेश दी उत्पत्ति कीती ते ओह् माता गौरा ने कीती दी ऐ। जी। ते अगर प्योकिये इत्थै न ते ओह् कथा ओह्दे कन्नै ते निं जुड़दी लभदी? बिल्कुल होई सकदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल ऐसा गै होई सकदा। और इस तों थल्लै, थोह्ड़ी दूर थल्लै जाइयै ते इक इत्थै मतलब कन्नै गै स्थान ऐ, उत्थै तुसें गी हर चीज जेह्ड़ी ऐ ओह् प्राचीन लब्भग, कोई बनावटी नेईं ऐ। हर चीज उत्थै जेह्ड़े धनश बनन जां जित्थै मतलब जेह्ड़े चिन्ह बने दे, ओह् सारे उत्थै हर चीज दे जेह्के चिन्ह मिलङन। एह् कुदरती मतलब जेह्ड़ी इक होंदी इक बनावटी चीज, एह् ऐ प्राचीन जेह्ड़ी ऐ, कुदरती जेह्ड़ी चीजां। कुदरती चीजां न जेह्ड़ियां। ते एह् जेह्ड़ी ऐ, एह् सारें थमां बड्डी गल्ल ऐ जे एह् साढ़े प्हाड़ें च जेह्ड़े मतलब जेह्के न, एह् प्राचीन जेह्ड़े तीर्थ स्थान न, एह् मेले दी और हर चीज दी जेह्ड़ी ऐ शोभा बढ़ांदे न। इक बनावटी चीज होंदी ते उसी लोक दिक्खने गी औंदे। एह् प्राचीन मतलब जेह्ड़ा बी कोई शरधालु पैह्ली बारी औंदा ना, ते ओह् हर साल तकरीबन मतलब लगातार औंदा रौंह्दा। कोशिश करदा कि हर साल इत्थै आवै। अज्ज जि'यां अस बी, मेरे ख्याल च मेरी बी त्रीया जां चौथी बारी ऐ कि में पैह्ली बारी जिसलै आया ते शायद मेरे कोल बी इक बारी गै आया ते में जिसलै इत्थै मत्था टेकेआ ते मुराद गै पूरी होंदी इक किस्म दी, भई चाहत ऐ भई दोबारा आवां। जी। ते साढ़े चेयरमैन साहब बी ऐ। चेयरमैन साहब, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ ओंकार सिंह सर। ओंकार सिंह जी, इक पता चलदा कि माता रानी इत्थै रातीं आपूं गै घैंटियां घड़ोल बजदे हे, पैह्लें सनोचदे हे। बिल्कुल, बिल्कुल। बजुर्ग सनांदे थुआढ़े। बिल्कुल सर। ओह् केह् क्हानी ही भी घैंटियां घड़ोल बी सनोचदे? दिक्खो सर, पैह्लें ते इत्थै आप शंभू जेह्ड़ी ऐ रातीं अज्ज बी कुसै बारी अपने आप गै पूजा होंदी ऐ। जी। ढोल धमाके दी होंदी ऐ, बौंसरी दी अवाज आंदी ऐ, शंख दी अवाज बी आंदी कुतै कुतै। तो साढ़े बजुर्ग जेह्ड़े आखदे हे कि इत्थै परंपरा दा ऐसा ऐ कि इत्थै दीपक जगदा होंदा हा इस प्हाड़ी दे बिच। दीवा जगदा हा ओह्, जेह्दे च पूरी जेह्ड़ी ऐ लाइट औंदी ही। ओह् साढ़े बजुर्गें ने दिक्खी, असें निं दिक्खी, पर अज्ज बी ओह्दा नशान जेह्ड़ा ऐ, ओह् टाकड़ा जेह्ड़ा उत्थै बने दा। टाकड़ा अज्ज बी काला लभदा। हां, काला लभदा जनाब। जी। बाकी माता दा स्थान थल्लै जेह्ड़ा इक शनान करने आस्तै इक उत्थै पत्थर ऐ नाले दे बिच गै, उत्थै अज्ज बी सवेरे 4 बजे बंदा जा ऐ ते ओह् पत्थर जेह्ड़ा गिल्ला होंदा, जि'यां बरखा ब'री दी होंदी ऐ, इस किस्म दा उत्थै नशान लभदे न जनाब। बाकी साढ़े बजुर्ग जेह्ड़े सनांदे कि इक गौ जेह्ड़ी इद्धर प्हाड़ी च चढ़ी दी ही, उत्थूं दा बंदा निं फिरी सकदा बापस, लेकिन ओह् गौ जेह्ड़ी माता गी बापस घर पुज्जी, ओह्दा बच्छा जेह्ड़ा घर हा। ओह् सवेरे जिसलै मालका ने दिक्खेआ ते गौ उत्थै पुज्जी दी ही ओह्दे बच्छे कोल। बिल्कुल दर्शको, एह् सच्च गला करदे न। हून साढ़ा फर्ज ऐ कि ओह् जगह जेह्ड़ियां जिंदा इ'नें जिक्र कीता, ओह् बी थुआढ़े तगर पजाचै। खास करियै तुस अपनी अक्खीं दिक्खो ते विश्वास तां गै होंदा। एह् माता गौरां दे प्योकियें दा इलाका ते मेरे मर्जी उ'ऐ लग्गा करदी ऐ कि जि'यां सोच होंदी ऐ कि जित्थै गणेश दी उत्पत्ति आपूं प्हाड़ी फट्टी दी, ओह्दे बिच्चा इक सुंडनुमा उं'दे दर्शन होआ करदे न, ओह् दर्शन बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। ते माता गौरां दे हत्थें दे बने दे पुतले दा गै ही स्वरूप हा गणेश भगवान जी, उं'दे दर्शन बी थुआढ़े तगर कराने दा प्रयास करने आं। ग्रां दे लोकें दी ऐ मिट्ठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। दर्शको, मेरे पिच्छे तुस इक बड़ी सुंदर गणेश जी दी प्रतिमा दिक्खा करदे ओ, जेह्ड़ी सुंड स्वरूप लब्भा करदी ऐ। एह् सुंड जेह्ड़ी ऐ, एह् कुसै हत्था कन्नै निं बनाई दी, एह् प्हाड़ी कटोई दी और प्हाड़ी दे बिच्चा आप शंभू एह् दर्शन न भगवान गणेश जी दे। आखदे न कि इत्थै माता गौरा दे प्यौकिये सामनै पार मानतलाई च ऐ और माता न्हौने वास्तै थल्लै इक शनान करने वास्तै थल्लै इक उं'दी डबर ही, उस डबर दे बिच शनान करदी ही और उस पत्थर दे उप्पर अज्ज बी नशान ऐ उं'दे पैरें दा। और इक पत्थर उप्पर असें तुहानू पैह्लें दस्सेआ कि दो पत्थर जेह्ड़े न माता दे आप शंभू पैरें दे नशान न। ते आखदे जित्थै माता नशान करदी ही उत्थै शिव जी बी प्रकट नहीं होई सकदे और माता ने अपने मैह्ल दे पुत्तरें कन्नै गणेश दी प्रतिमा त्यार कीती। ते अज्ज उ'ऐ गणेश जी दी प्रतिमा जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी शिव ने कट्टियै बाद च ओह् हाथी दी सुंड लाइयै ते उं'दी प्रतिमा बनाई, अज्ज ओह् प्रतिमा इत्थै सामनै लब्भा करदी ऐ। एह् साक्षात इक कलयुग दे बिच दिक्खेआ जा ते दर्शन न भगवान भोलेनाथ दी धरती। एह् खास करियै एह् धरती जेह्ड़ी ऐ सुद्धमहादेव दी धरती, मानतलाई दी धरती और सामनै जेह्ड़ी झज्ज माता दा एह् असेंगी अपना ग्रांऽ लब्भा दा झज्ज दा, उस ग्रांऽ दे बिच साक्षात एह् जेह्ड़ी मूर्तियां लब्भा करदियां, एह् प्राचीन काल थमां बनी दी आई दियां, एह् कुसै हत्था ते नेईं बनी दियां। उप्पर अस दिक्खा करने आं धनुष दा, धनुष बाण लब्भा करदा, त्रिशूल जेह्ड़ा सुद्धमहादेव दे बिच त्रिशूल ऐ, साक्षात वैसा ही त्रिशूल, जि'यां सुद्धमहादेव त्रिशूल टुट्टे दा और इत्थै जेह्ड़ा आकृति बनी दी ऐ, ओह् बी उ'ऐ लेई टुट्टी दी बनी दी ऐ। और नाग इक उप्परा दा बिल्कुल इ'यां नाग स्वरूप जेह्ड़ा ओह् सुंड दे थल्ले तगर आवा करदे न। एह् प्राकृतिक चीजां जेह्ड़ियां, एह् साढ़ा फर्ज हा थुआढ़े तगर पजाना। हून तुसें कक्ख निं करना, इक अपनी गड्डी कड्ढनी, चनैनी पुज्जना और चनैनी दा पतनगढ़ रोड औंदा, उस कोई 10-20 किलोमीटर दा सफर करियै ते ओह् औंदा इत्थै ग्रांऽ झज्ज। उस ग्रांऽ च आइयै इं'दे दर्शन जरूर करेओ, क्योंकि हून सावन औने आह्ला। सावन म्हीनै बाबा भोले दे दर्शन करने वास्तै मते सारे लोक जेह्ड़े न, ओह् औंदे न थुआढ़े सुद्धमहादेव इलाके च, पर ओह्दे अपोजिट जित्थै माता दा, एह् गणेश दा, माता झज्ज दे ऐसे दर्शन न, ओह् थुआढ़े तगर अस कोशिश करा करने पजाने दा। हून तुसें आपूं आइयै बी इत्थूं दा एह् दर्शन जरूर करने दा प्रयास करेओ। जै माता दी। हून कोला दा बी दर्शन अस तुहानू कराने, अपना मत्था टेकियै ते उं'दा आशीर्वाद बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। तो एह् जेह्ड़ी प्रतिमा अस दिक्खा करने आं, इस्सै प्रतिमा दे दर्शन अस दूरा करा करदे। हत्थ लाइयै बी में तुहानू एह् पजाने, दस्सने दी कोशिश करना कि एह्दे बिच कोई छिन्नी हथौड़े दा कम्म निं होए दा। एह् प्हाड़ी, पत्थर दी प्हाड़ी ऐ और इस पत्थर दी प्हाड़ी चा आप शंभू एह् दर्शन होए दे न, जेह्दे बिच अस दिक्खा करने आं कि मते सारे नागें दी बी जगह ऐ और अस बी थुआढ़ी भक्ति दा बी एह् फुल्ल अर्पण करा करने आं। दर्शको, थुआढ़ी तरफी दा बी एह् असें कोशिश करी ओड़ी कि भगवान जी दी अराधना, थुआढ़ी बी कोई मन्नत होग ते शायद एह् घर बैठे तुस मत्था टेको, भाई इत्थै आइयै दर्शन करगे ते थुआढ़ी मनोकामना बी जेह्ड़ियां ओह् पूरियां करने दा प्रयास करगे। शहीदें च औंदा ग्रां दे जोआनें दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दर्शको, मेले दे बिच मते सारे बच्चे औंदे न, बजुर्ग बी औंदे न और नारां बी औंदे न। खास करियै अपने साज समान दा जेह्ड़ा समान खरीददे न। कुछ बच्चियां न। बच्चे, केह् नांऽ ऐ तेरा? मेरा नाम प्रतीक्षा ऐ। प्रतीक्षा जी, पढ़दियां बी ओ? हां जी, बिल्कुल। केह्ड़ी क्लास च? में 11वीं बिच। 11वीं च पढ़ा करदियां। अज्ज मेले च आइयै कैसा लग्गा करदा? मेल होंदा, मेला होंदा गै बिछड़े दा मेल। कोई परानी अपनी स्हेलियां बी लब्भियां इत्थै? स्हेली नहीं, मतलब मेरी बहनें, रिलेटिव्स वगैरह। रिलेटिव बगैरा लब्भे न? हां जी, हां जी। कोई खरीदेआ बी है किश? ये। एह् केह्ड़ी चीज ऐ? पक्खा। हाँ, एक तरीके का इलेक्ट्रिक फैन है। इलेक्ट्रिक फैन, मतलब कुतै शैह्र पढ़ने जाना पौंदा होना ते उत्थै गर्मी लगदी। हाँ, एक हिसाब से। ते अपने ग्रां दी इत्थूं दी हवा लेइयै जाना तुसें। हाँ, हाँ, हाँ। मजा औंदा? बहुत सुकून। माता रानी पर किन्ना विश्वास है? हद से भी ज्यादा। हद कोला बी ज्यादा, पर हाँ जी, डोगरी नहीं बोलदी, ओह् केह् चक्कर ऐ? माता रानी ने आखना कम, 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 कम आती है। कम, कम आती है। इक होर कुड़ी, केह् नांऽ कुड़ी तेरा? तनिषा। तनिषा, तुस बी पढ़दी ओ? हाँ। केह्ड़ी क्लास च? 12th। 12th च। डोगरी आह्ला ताप है जां उतरी? हाँ, डोगरी आंदी। आंदी ऐ। सच्च औंदी ऐ जां झूठ औंदी? नेईं, सच्च औंदी। अ'ऊं इत्थै रौह्ने आह्ली आं, मिगी डोगरी औंदी। इत्थै रौह्ने आह्ली, स्कूला च जाइयै, कालेज जाइयै कदें पढ़ना होऐ ते बोलनी ओ डोगरी, बोलनी? हाँ, डोगरी बोली लैन्नी। इक चीज अस दिक्खने आं, साढ़ी इक खास करियै प्हाड़ें दी कुड़ियां बड़े सोह्ने गीत बी गुनगुनांदियां न। औंदा कोई गीत? गीत निं औंदा। ओह् बारे बार निकली जंदा उप्पर, है ना? इक चीज ऐ, मेले च आखदे जिसलै आओ ते मेले च खास करियै मुड़े औङन, ओह् खाने दी चीजें पर पौंदे, जलेबियां ते जां कुछ ओह् दिक्खने पकौड़े खंदे। कुड़ियें गी पैसे होङन ते उ'नें घरा दी कोई साजो समान दी चीज खरीदनी। हां, ओह् ते केह् मना च केह् हा अज्ज, भाई केह् लेइयै जाना? की सोचे दा कि घरै आस्तै किश किश मतलब लेई जाना, गुलदस्ते बगैरा, पर है ही नहीं लग्गे। घट्ट लब्भे न इत्थै। हां। अच्छा, माता रानी दा एह् जेह्ड़ा मंदर ऐ, एह्दे पर मती सारी लोकें दी आस्था होंदी ऐ। हां। केईं बारी पढ़ाई दे बिच कोई विघ्न पवा दा होऐ ते कदें मत्था टेकेआ, सुक्खन मत्था बड़ी बार टेकेआ इत्थै मत्था, अस इत्थै गै औंदे क्योंकि असें एह्दे पर गै भरोसा। बिल्कुल भरोसा। बड़ा ज्यादा भरोसा असें। हून पढ़ी लिखियै केह् बनने दी सोचे दा? हून अग्गें केह् पता, इ'यां थोह्ड़ा। हून बाद च घर आह्ले ते हत्थ गै पीले करने, बाद च सस्सू दी गै सेवा करनी। नेईं, ओह् निं, अजें ओह् निं करनी? अजें निं इन्नी जल्दी। अजें निं करनी, बाद च ते करने पौनी। बाद बिच अजें केह् पता। केह् पता, सेवा करनी जां लत्तां मरोड़नियां होंदियां, है ना? हाँ, अगर अच्छी होगी मेरी सस्स तो सेवा करनी, अगर होगी उ'ऐ नेही तो फिर मुड़काई लैनी ऐ। एह् नमीं पीढ़ी ऐ दर्शको, बुरा निं मन्नेओ, एह् मजाक करा करदियां कुड़ियां, एह् सेवा गै करने आह्लियां, ग्रां दियां कुड़ियां सेवा करदियां न, लक्क घट्ट गै मरोड़दियां न। एह् मेले दे होर बी रंग ऐ, होर कुसै कन्नै बी कोशश करने, गल्ल कत्थ करने, उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। दर्शको, मेले दे बिच जि'यां अस दिक्खा करने पे, बड़े बजुर्ग बी आवा करदे, निक्के छोटे बच्चे बी आवा करदे। इक छोटी बच्ची साढ़े कन्नै। बच्ची, केह् नांऽ ऐ तेरा? मेरा आलिया महाजन। आलिया महाजन, कि'यां लग्गा करदा अज्ज मेले च आइयै? यहाँ बहुत अच्छा है। यहाँ पे अलग अलग एक्सपीरियंस दिखते हैं। जैसे यहाँ पे गांव में ज़्यादातर लोग बोलते हैं कि कुछ होता नहीं है, ज़्यादा डेवलपमेंट नहीं है। यहाँ इनको पता चले कि यहाँ पे इतने मेले भी लगते हैं, बहुत एंटरटेन होते हैं हम। माता रानी पर किन्ना विश्वास है? बहुत। यहाँ पे तो जो जो है, जैसे ये 200-250 साल पुराना मंदिर है, यहाँ पर बहुत, जैसे अगर नीचे मंदिर के पास आपको काली माता जी के चरण दिखेंगे और नीचे आपको पहाड़ी पे अपने आप वो गणेश जी की मूर्ति दिखेगी साफ साफ, और वहाँ पर नाग देवता के भी आपको दर्शन होंगे। मेले में आइयै कुछ खरीदने दा मन करदा, कुछ खरीदेआ? यहाँ पर तो इतनी दुकानें लगी है, तो खरीदने का तो सभी का मन करेगा। अपनियां हट्टियां हैन, ते ना खरीदिया, अपनी हट्टी दा खरीदी लैना, ठीक है ना? जां अपनी लाई दी हट्टियां? नहीं, नहीं। खरीदने दा मन करै ते खरीदी लैना चाहिदा। बिल्कुल, एह् बच्चे न, इं'दा बी कोशश ऐ कि मेले च आइयै जेह्ड़ी इं'दी आस्था माता रानी पर, ओह् बी लब्भा करदी। हून मेले दे होर टौह् लैने आं, होर किश लभदा, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। ग्रां दे लोकें दी ऐ मिट्ठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। ग्रां दे लोकें दी ऐ मिट्ठड़ी जबान, डोगरी भाशा उं'दी ऐ जिंद जान। सारें कोला शैल लग्गै पुरखें दी थां। सुरगै शा सोह्ना लब्भो साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लब्भो साढ़ा ग्रां। दर्शको, मां फाटलू दे दरबार, मां झज्ज दे दरबार शरधालुएं लंगर लाए दा और लंगर सेवा दे बिच मते सारे लोक आवा करदे न, जेह्ड़े अज्ज इत्थूं दा भोग ग्रहण करा करदे न। इस सवेरै बड़ी जल्दी उट्ठियै ते लंगर लग्गेआ। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? जी, सब तो पैह्लें जी जै माता दी जी मेरी तरफों। बड़ा बड़ा धन्यवाद थुआढ़ा, तुस साढ़े लंगर च आए। मेरा नांऽ सुनील सिंह ऐ। सुनील जी, माता फाटलू दी गल्ल कीती जा जां माता झज्ज दी गल्ल कीती जा, बड़ी आस्था लोकें दी। और पैह्ले ते जिसलै मेले शुरू होए होङन, जी, जी। उसलै घट्ट लोक आए, ते अज्ज प्रचार प्रसार ने लोकें गी आमंत्रित कीते दा। हून ज्यादा यात्रा शुरू होंदी ऐ, ते तुस लंगर लांदे ओ, लंगर किन्ने बजे शुरू उट्ठियै सवेरै तुस करदे ओ इत्थै सेवा? सर, अस रातीं आई जंदे 15 दी शामीं। जी। ते पूरी रात माता दी मेह्र कन्नै लग्गे दे रौंह्दे अस। ते सवेरे साढ़ा 8 बजे स्टार्ट होई जंदा, मैक्सिमम 8-9 बजे असें भोग लाना होंदा माता गी। उत्थुं बाद अस शुरुआत शुरू करी ओड़दे। इक चीज ऐ, आखदे भई उं'दे नांऽ दा दो दाने कुसै गी खलाई ओड़ो ते माता अपने भंडार भरदी ऐ। जी। अज्ज इत्थै ओह् आनियै सकून मिलदा कि अस अगर कुसै गी खलाने, खलाने आह्ली ओह् बैठी दी वैसे, जी, जी। ते अपना इ'यां इक सैह्योग होऐ ते माता रानी खुश होंदी ऐ। जी, बड़ी खुश जी। एह् दिक्खो, अस कक्ख बी निं करी सकदी, अस कुछ निं करी सकदे कि माता रानी करने आह्ली ऐ। जो बी कीता माता रानी ने, अस थोह्ड़ा शुरुआत कीती इत्थै, आस्ता आस्ता असें कोई पता निं चलेआ केह् होएआ, केह् नेईं। जि'यां पब्लिक बधदी गेई और लोक औंदे गे, साढ़ा बी सिस्टम बधदा गेआ। एह् सारी माता रानी दी, साढ़ी फाल्टू आह्ली माता दी बड़ी मेह्र ऐ। एह् कन्नै माता जी ने थुआढ़े? एह् मेरी मम्मी जी न। जै माता दी। जै माता दी। जै माता दी। अज्ज इक मां उत्थै बैठी दी ऐ इस बच्चे पर आशीर्वाद देने वास्तै, इक मां जन्मदिन लेई। हां, ठीक ऐ। ते दौनें कोला जिसलै दुआ मिलै ते बच्चे दी बच्चा बहुत खुश होंदा, अपना जीने च जींदा शैल, अपना परिवार बिच जींदा, अपना खुशियां बंडदा, लैंदा, बहुत खुश। अस बी खुश, भगवान बी खुश, माता बी खुश, साढ़े बच्चे बी खुश। इक चीज ऐ, आखदे भई जागतें गी मातें दे दरबार लेई जाना चाहिदा, की के अगर इत्थै देना होऐ ते नूंहां ठीक औंदियां, नेईं तां नूंहां बक्ख लेई जंदियां चु'ल्ला बालने गी। नूंहां ठीक औंदियां, आइयै सेवा करदियां सस्स सौह्रे दी। तुस माता दी सेवा करा दे तां थुआढ़ियां नूंहां सेवा करा दियां। में अपने सस्स सौह्रे दी सेवा बड़ी साल कीती दी, ते मेरी बी इ'नें करनी, कु'नें करनी होर? दिक्खो, इ'नें मेरे बच्चें गै करनी, होर दिक्खो, कु'नें निं करनी। दिक्खो, दिक्खी होंदा। आहो, में कीती दी, इ'नें बी करनी मेरी। बिल्कुल, अगर नेईं कीती दी होऐ ते फिर तां नेईं होनी। बिल्कुल सच्च गला करदे न सर। दोस्तो, एह् दिक्खने गी मौका मिलदा कि जेह्ड़े मां प्यो अपने बच्चे गी ऐसा संस्कार देन, जि'नें भक्ति भाव कन्नै जोड़ी देन, उं'दे बच्चे हमेशा मां प्यो कन्नै जुड़े दे रौंह्दे, उ'नें सेवा बी करदे, भाव बी करदे, और इ'यै लेइयां, मतलब, उं'दे पर अनुकंपा नूंहां बी औंदियां, अस स्यान, इ'यां जि'यां साढ़े अग्गें नूंहां बी औन, ओह् बी हस्सन खेढन। बिल्कुल। असें अपना चु'ल्ला जगाइयै चली जाना, ओह् जगान फिर अपना हस्सन खेढन ओह् बी। बिल्कुल। ते इ'यां गै रौह्न ओह् बी, इ'यै संसार ओह् बी दिक्खन सुनन, खान पीन, असें चली जाना। पर माता रानी अग्गें सुक्खन करी ओड़ो भई इ'यै लेइयां इ'यै नेहियां औन। चलो, किस्मत होग तां आई जानियां, नेईं होग तां तुस जे मर्जी करो, नेईं आनियां। नेईं आनियां। पर इक चीज होंदी, आखदे अपनी बी जीभ थोह्ड़ी दंदे थल्लै रवै ते ओह् बी ठीक रौंह्दी। दंदे थल्लै लेना पौंदी। लेने पौंदी। हां, लेना पौंदी। बिल्कुल सच्च गला करदे न दर्शको, एह् मेले दे किश रंग हे जेह्ड़े अस थुआढ़े तगर पजाए। हून मेले दी कुछ होर टोह् लैने, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने। जै माता दी दर्शको, अज्ज असें तुसेंगी सारें गी मां छज्ज, मां फाटलू दे दर्शन करवाए और मेले दे जेह्ड़े असली रंग ही ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास कीता। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक समें दे हत्थें मजबूर अस इत्थै गै संपन्न करना चाह्न्ने आं। हां, अगले अंक च कुसै होर नग्गर, ग्रां, शैह्र जां कोई मेले आह्ले थाह्र दा प्रोग्राम थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। ते हून देओ मिगी इजाजत। जै जम्मू, जै डुग्गर, जै भारत। घर परौह्ना आना होवै, कोठै बोलै कां। सुरगै शा सोह्ना लब्भो। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े।